साथ अभी हमर बीच में अनिल सिन्हा जी उपस्थित हे, जो फूफू के रोल ये फिल्म में दिए गए हे। तो अभी फिल्म के संबंध में हमन गोठ बात करबो। तो भैया, सबसे पहले आप मन ला नमस्कार और जय जोहार मन। सबो झन ला राम राम, जय जोहार। तो भैया, जैसे कि 5 जुलाई के हंडा फिल्म अवैया हे, ओमा आप मन मतलब फूफू के रोल मिले गए हे, तो ये खास आप ही मन ला काहे दिए? महिला और बहुत झन रहिस हे, तो महिला के रूप में। ये चीज़ तो आप ला 5 जुलाई के देखे बर मिलही, काबर फूफू ला चूज करे गे हे ये मूवी में। और अमलेश भाई बहुत पहले से बोले रहिस के कैरेक्टर हे यार, करबो साथ में काम करके, तो ले शुरू होगे, साथ में कर रहे हमन। ओकर बाद से ही भाई स्क्रिप्ट लिखत रहिस, वो टाइम के बोल के रखे रहिस हे। और बहुत कमाल के पिक्चर बने हे और अलग टाइप के पिक्चर बने हे। छत्तीसगढ़ में आप ला एक अलग टाइप के मूवी देखे बर मिलही और पूरा परिवार सन जाओ आप देखे बर। इतना हंसो, हमन शूटिंग के दौरान इतना हंसे हन, तो आप तो थिएटर में बहुत हंस हंस के आप मन लोटपोट हो जाओ। तो जैसे कि हम फिल्म के बात करी, तो फिल्म में का कुछ खास रहने वाला हे, का स्टोरी रही? बिल्कुल, खास तो यही बात हे कि अमलेश भाई के फेमस कैरेक्टर भैरा काका हे, फूफू हे, जेला आप अतका मया दुलार देवत हो, और पूरा कॉमेडी पिक्चर हे। तो बस आप अपन शरीर ला हाँसे बर लेके जाओ थिएटर में। आप वो 2.5 घंटा में अपन जितना भी दुख तकलीफ हे, मोर ख्याल से ओला भूल जाओ। और जैसे कि हम ये फिल्म के गाना के बात करें, तो दो ठो गाना अभी तक जो है रिलीज होए हे और दोनों गाना हा छत्तीसगढ़ में पूरा तहलका मचा दिए। छत्तीसगढ़ ही नहीं, बाहर में भी सुने थे, ऐसे के मिले, का कहिहा आप मन? दोनों गाना भी आए हे, दोनों सुपर डुपर हिट होए हे, का कहिहा आप मन हा? बिल्कुल, और गाना अतका जबरदस्त हे, जब मैं पहली बार सुने हों तो मोला मजा आ गे, और गाना शूट के दौरान भी बहुत मजा आइस, और उम्मीद रहिस कि दर्शक मन ला ये गाना पसंद आए, काबर कि जो अमलेश नागेश के कैरेक्टर हे भैरा काका, वोला जनता मन बहुत ज़्यादा मया दुलार देथे। मोर जो कैरेक्टर हे फूफू, ओला भी मया दुलार देवत आथे। तो दोनों के जो कोलैबोरेशन हे, वो मोर ख्याल से छत्तीसगढ़ में अतका बड़े कोलैबोरेशन पहली बार होए हे, और ओला लोग मन अतका ज़्यादा मया दुलार दिन, एकर बर मैं आभार व्यक्त करथों, बहुत बहुत धन्यवाद। बस अइसने ही हमर फिल्म ला घलोक मया दुलार दो। तो भैया, जैसे कि आज ये फिल्म से जो है ओपन मीटअप कार्यक्रम का आयोजन करे गए, तो यहाँ चाहने वाला दर्शक मन के कतका भीड़ देखे ल मिला? बिल्कुल, अच्छा खासा लोग मन आए हे, वो भी पानी गिरत में आए हे, ये हमर बर बहुत बड़े बात हे। काबर कि पानी गिरत रहिथे तो कई झन मन ढेरिया देथे कि छोड़ यार, कहाँ जाबो वाला, लेकिन ओकर बाद भी लोग बाग मन आए हे, ये हमर बर बहुत बड़े बात हे। मैं सब झन के बहुत बहुत धन्यवाद करथों कि अतका मया दुलार आके हमन ला देवत हे। आप मन हमर चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के दर्शक मन ला का संदेश देना? बिल्कुल, पब्लिक न्यूज़ 36 चैनल के मैं आभार करथों कि आके यहाँ हमर कवरेज करत हे, बहुत बहुत धन्यवाद हे। त जम्मो दर्शक मन से मैं निवेदन करथों कि 5 जुलाई के आपके नज़दीकी सिनेमाघर में जहाँ भी लगही तो हंडा देखे बर जरूर जाहू, पूरा परिवार संग जाहू। तो जैसे कि हंडा फिल्म के जो है फूफू हमर बीच में उपस्थित रहिस, वो बताइस ये फिल्म के जो है जानकारी। तो साथियों, अंत तक बने रहिहो, आगे हमन अउ कलाकार मन के इंटरव्यू देने वाला। फोटो जय जोहार, आप मन के स्वागत हे पब्लिक न्यूज़ 36 में। और आज मैं हूं आपके साथ अनिल सिन्हा और आज इंटरव्यू करबो चैनल के मालिक ज्ञानेश्वर भाई से। तो कैसे लगत हे आपके चैनल ला मैं इंटरव्यू करत हूँ? आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, जो अपन कीमती समय निकाल के, हंडा से फुर्सत निकाल के हमर चैनल में आप एंकरिंग करत हो। बिल्कुल, तो बहुत बढ़िया यूट्यूब चैनल हे सर के, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करहू और मया दुलार जरूर दहू। अब जेकर चैनल हे वही ला दे देथों रे भैया मैं। जी, धन्यवाद।